किताबनि हिकु अजीब वाक़ियो लिखियो। नौजवान आहे हिकिड़ो, कद जो नंढड़ो आहे, रंग जो कारड़ो, सूरत जो सादो, ज़बान खां बि बातो। इहे त इंसान जा ऐब जिस्मानी हन, पर तॾहिं ख़बर पई अबो मरी वियो, यतीम थियो, अम्मा मरी वई, यतीम थियो। हिकु जिस्म जे लिहाज़ सां ऐब वारो ऐं को वारिस कोन्हे, अबो नाही, अम्मा नाही, ॿिए नंबर ते इहा तकलीफ़ थी। पोइ इन्हीअ ग़रीब यतीम ते, सूरत जे सादे ते सद हर कंहिंजी, जाथे जो मजलिस में वञे त हर को टौका करे, मज़ाक़ा करे। ज़िंदगी जे अंदरि ॾाढो तंग थियो। तंग थींदे थींदे अध रात जो वक़्तु आहे, हिकिड़े पोड़े अशी ॾाढ़ी वारे वटि आयो। पोड़ा माॾे बि नज़र कर, केॾो मां सूरत जो सादो आहियां ऐं मां यतीम बि आहियां, मुंहिंजो को वारिस बि नाही। मूंखे ॿुधा को हिन दुनिया जे अंदरि यतीम जो को यार बि आहे जंहिं ॾे मां वञा। किताब लिखनि था, उन पोड़े जे अखियुनि खां पाणी वही आयो, रोए थो। वो कद जो नंढड़ो, रंग जो काड़ो, सूरत जो सादो, पुछा थो करे पोड़ा रोए छो थो, ॿुधाए छो नथो। पोड़ा सुपोड़ो सुॾका भरींदे अखियुनि मां पाणी जारी कंदे रोई करे चएसि थो, हाओ कद जा नंढड़ा, रंग जा कारड़ा, मां तोखे ॾिस ॾियां। हितां खां 3 महीननि जो पंधु थी मदीने शरीफ़ में मुहम्मद रसूलुल्लाह यतीमनि जो यार थी। चओ यतीमनि जो यार केरु? हथ खड़ो करे चओ मुहम्मद रसूलुल्लाह। साईं जो नालो आयो, देरी न कई, रस्ता शुरू कई। पुछाईंदो थो वते, यार मदीने जो रस्तो कहिड़ो आहे? सफ़र कंदे कंदे 3 महीननि खां बाद मदीने शरीफ़ में आयो। मुंहिंजे सुहिणे रबी करीम साईं जे चेहरे ते नज़र पई आहे। हिन कद जे नंढड़े, रंग जे कारड़े खां अखियुनि मां पाणी शुरू थियो आहे। साईं जे क़रीब अची पहुतो। साईं जन जी ज़बान पाक ते रब जो क़ुरान पाक आहे। मां तव्हां खां पुछां थो, मिठड़ो क़ुरान हुजे ऐं सुहिणे साईं जी ज़बान पाक हुजे, केॾो न मज़ो हूंदो। हा, साईं जन सूरत फातिहा पढ़नि था, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अर्रहमानिर रहीम, मालिक यौमिद्दीन, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। साईं जन जी ज़बान पाक ते क़ुरान जारी आहे। हे कद जो नंढड़ो, रंग जो काड़ो, सूरत जो सादो, ज़ारो ज़ार, कतारों कतार रोए थो। हथड़ा ॿधी अर्ज़ करे तो, सोना मांखे कलमो बि पढ़ायो, इन्ही क़ुरान जो सबक बि ॾियो। मां ऐलान करे चवां तो, क़यामत ताईं तो मुहम्मद करीम जो ग़ुलाम आहियां। साईं जन कलमो बि पढ़ायो, क़ुरान जो सबक बि ॾिनो, ख़िदमत में रहिजी वियो। अॻ अॻ में बीठो आहे। साईं जन जो ॿाहिरि निकिरनि त जुती मुबारक खयूं बीठो आहे। हर ख़िदमत में अॻ में बीठो आहे। चंद ॾींहं गुज़रिया, मुंहिंजो सुहिणो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद नबवी में मिंबर ते तशरीफ़ फरमा हन। साईं जन फरमान था, वो कद जो नंढड़ो, रंग जो काड़ो, सूरत जो सादो काॾे वियो आहे? हेॾे सॾु कयोसि। साईं जन सॾु फरमायो। वो कद जो नंढड़ो, रंग जो कारड़ो,
صفن ما وچ ما ایندے سونے ربی کریم سائیں جے قریب جی بیٹھو مجھو سو ربی کریم سائیں رحمت للعالمین رحمت جو ہتھ متھوں رکھی فرمان تھا صحابہ ہیڈے نظر کیو اجو خان بعد میں ہن قد جے ننڈڑے رنگ جے کارڑے جو صورت جے سادے جو ماں محمد کریم نالو رکھاں تو انہی نالے ساں ہن کے سڑیندا کیو سب صحابہ حیران متوجہن ڈسوں تو سائیں جن کیڑو تھا نالو رکھن پاک کریم صلی اللہ علیہ وسلم فرماتا بدو اجو خان بعد میں ہی نقد جے نڑڑے رنگ جے کاڑے صورت جے سادے کے بیو نالو نہ سڑیندا کیوں نہ کے سڑیندا کیوں تہی نہ جو نالو دیوانو وا پر دیوانو بھی ماں محمد کریم جو وا سچا دیوانہ اوہی ندا جے کہ سنے ربی کریم سائیں جا فرما بردار صحابہ کرام میں دیوانو نالو مشہور تھی